जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन लाइव कुकिंग में। तो आज पहली बार मैं लाइव कुकिंग करत हूँ और पहली बार मैं कहूँ के प्रसिद्ध मीठा व्यंजन दूध फरा। तो दूध फरा बनाए बर ये चावल आटा ले डरे हूँ। आप मन जल्दी जल्दी जुड़ो ताकि हमन शुरू कर पान हमर आज के रेसिपी ला। तो ये चावल आटा है, एमे एक चुटकी आप मन ला नमक डालना है। कोई भी मीठा व्यंजन में अगर नमक डालबे ना तो ओकर स्वाद बहुत बढ़िया आथे। तो चलो जल्दी जल्दी आप मन जुड़ो, फिर शुरू करथन। तो चलो शुरू करथन, है ना। ये चावल आटा है, एमे मैं एक चुटकी नमक डाले हूँ। आज दूध फरा बनाथन, थोड़ा थोड़ा पानी डाल के एकर जो है आटा सान के तैयार करबो। अगर आप मन ला लाइव कुकिंग अच्छा लगही तो मैं कोशिश करहूँ आप मन बर बनाए बर। तो अगर आप मन हो, कोई कोई जुड़े हो तो आप मन कमेंट कर सकत हो, है ना, ताकि मैं हा पढ़ सकूँ कि कौन कौन चार झन हे। कमेंट करो संगवारी हो, कोई जुड़े हो तो। आटा एकदम अच्छा से सानना है, एकदम गीला नहीं करना है। हर हर महादेव पन्ना बहन, तो स्वागत है मोर लाइव में, है ना पन्ना बहन। बहुत दिन बाद, ते बहुत ज़्यादा कमेंट करत रहेस कि दीदी, फर्स्ट लाइक, धन्यवाद बहिनी। ते बड़ दिन के कहात रहिस कि दीदी ते लाइव स्ट्रीम कर, लाइव स्ट्रीम कर, ऐसे कहिके। तो मैं कहूँ कि लाइव स्ट्रीम में बैठ के गोठियाथन, तेकर से अच्छा ना आज दूध फरा बनाथन। चलो दूध फरा बनाथन आज मिल के। तो ये देखो आप मन ह दूध फरा बनना, चावल आटा अउ एमे एक चुटकी नमक डाले हूँ अउ एला मैं ह सानत हूँ पानी डाल के, थोड़ा थोड़ा पानी डाल के। ये मक्खी परेशान करत, देखो आप मन। तो ये देखो, एला ऐसे एकदम सानना है, एकर से भी टाइट आप मन सान सकत हो। वैसे दूध फरा बनाए के बहुत सारा तरीका है, मोर चैनल में आप मन ला सब तरीका मिल जाही। आज मैं आप मन ला एकदम सिंपल तरीका बताहूँ। हाव, हाव पन्ना बहन, अभी तो जरूरत है, है ना? तो बता दे बेबी कैसे है तेला। मैं सबके, जे भी कमेंट करत ना, मैं कमेंट ला पढ़त हूँ। आप मन बस लिखत जाओ, ये साइड में मोबाइल है और एती मैं आप मन बर ये रेसिपी भी बनात हूँ। तो हमला बस ऐसे लेना है, मैं थोड़ा मोटा मोटा वाले आज बनात हूँ, एकदम पतला वाले नहीं बनान, है ना। तो बस लेना है, देखो ऐसे, और बस एला ऐसे करना है। वैसे तो सब कोई लाथे, फिर भी मैं आप मन ला बतात हूँ। ये लगत है कि थोड़ा ज़्यादा गीला है, मैं थोड़ा सा आटा मिलात हूँ। थोड़ा ज़्यादा अच्छा टाइट रहिथे ना, तो मस्त आकार में बनथे। अइसन में ना थोड़ा सा मज़ा नहीं आए, बनाए में भी कंझट लगथे। बेबी ठीक है दीदी, बहुत बढ़िया बहन। अगले मंथ डिलीवरी, बहुत बढ़िया। देखिस ना कतना टेंशन लेत रहिस ते हा, अउ फाइनली बेबी आ गे। कतना टेंशन लेत रहिस कि दीदी मोर बेबी नहीं आत, पर फाइनली अभी बेबी आ गे। मोला भी बहुत ज़्यादा खुशी है। कौन कौन अउ जुड़े हो बताओ। ते लिखत जा पन्ना बहन, मैं साइड में ना पढ़त हूँ, साथ ही साथ में काम भी करत हूँ भैया। सॉरी, मैं पन्ना बहन ही बोल डरथंव, है ना, जबकि पन्ना तो आपके हस्बैंड के नाम है। अगर कोई अउ जुड़े हो ना, तो आप मन कमेंट कर सकत हव, ताकि मैं पढ़ पाऊँ कौन कौन जुड़े हे। एक ही लाइक हे अभी तक के, जेन मन जुड़े हो, लाइक कर दो जी। आज पहली लाइव कुकिंग करत हों ना, तो मोला समझ नहीं आथे कितना स्पीड में काम करना है, का करना है। पर हाँ, अगर अच्छा लगे आप मन ला वीडियो ह, तो मैं ह कोशिश करहूँ, है ना। कौन कौन अउ जुड़े हे? उमंग पटेल, है ना, धन्यवाद जुड़े बर लाइव में। और मैं आपके हर वीडियो देखता हूँ। धन्यवाद मोर वीडियो देखे बर, मोर ब्लॉग वीडियो देखे बर, मोर रेसिपी वीडियो देखे बर आप मन के, है ना। 17 झन जुड़े, पर मैसेज केवल दू चार झन के ही आथे। तो ये देखव आप मन ह, एला साने के बाद में फिर ये छोटे छोटे से लेना है और बस एला ऐसे बना के तैयार करना है, जैसे हम बाती बरथन बिल्कुल वैसनेच। एकदम जल्दी जल्दी में बर देथंव, है ना, ताकि आप मन ला ज़्यादा देरी तक लाइव में रुके ल मत लगे। एकदम फास्ट बनाबो। तो ये देखो संगवारी हो, इसनेच बरना है आपो मन ला। 15 झन हे। दुआ करबे दीदी, जच्चा बच्चा दोनों स्वस्थ रहे। बिल्कुल, बिल्कुल बहिनी, मोर दुआ तो हमेशा साथ है आप मन के। अउ मोर से जेन जेन जुड़े हा, ओकर मन से तो हमेशा साथ है। बिल्कुल एकदम बढ़िया होही। काबर नहीं होही? मैं जब बेबी मोर साथ जो हादसा होइस, उही टाइम से तोला बोले हों ना, ते चिंता मत कर, बहुत जल्दी आही करके, अउ ओकर बाद ही तुरंत जो है आगे बेबी हा, ये बहुत खुशी है। और अगले महीना डिलीवरी है आपके, ये भी बहुत ज़्यादा अच्छा है और सब कुछ अच्छा से हो जाही आपके। काव्या बाबू, काव्या बाबू स्कूल, काव्या बाबू स्कूल गए बहन। हाँ दीदी, काव्या बाबू स्कूल गए हे। एकरे सेती मैं कर पात हूँ लाइव, नहीं तो फिर घर में रहिथे तो नहीं हो पाए, है ना। काबर कि लइका मन इतना ज़्यादा मतलब आवाज़ करथे तो हो ही नहीं पाए। अभी मैं कहूँ कि नहीं ही तो करत हूँ लाइव कुकिंग ऐसे करके। बहुत दिन से मन रहिसे लाइव कुकिंग करना चाहिए, काबर कि एडिटिंग वगैरह के समय नहीं मिल पात हे तेकर सेती। तो लाइव कुकिंग के का हे, सीधा आप मन ला सीधा दिख जाही और मोला भी दिक्कत नहीं होही एडिटिंग करे बर, समय एकदम ज़्यादा लग जाथे। तो ये देखो, इसनेच बरना है सबला। एला मैं साइड में रखता हूँ, दूध चढ़ाता हूँ मैं, हाँ, है ना। आप मन बने रहो व्लॉग में, व्लॉग में नहीं, लाइव में, लाइव में बने रहो। तो ये घर के दूध हरे एकदम गाढ़ा वाले, तो एमे मैं पानी भी मिलाहूँ। एकदम गाढ़ा है संगवारी हो, पानी वानी नहीं मिले है। तो ये दूध डाल दे हूँ, ये पानी। अब बस एला अच्छा से डबकन देना है। आप मन अभी भी शक्कर डाल सकते हो, पर बाद में डालबो, थोड़ा सा उबाल आही फिर। जब तक मैं आप मन के कमेंट पढ़ लेता हूँ, कौन कौन जुड़े हैं। हाय दीदी, सोनिया। हेलो सोनिया, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। बहुत अच्छा करे दीदी कि लाइव आ गे। तो बस बहिनी, कोशिश करे हूँ, है ना। 28, 31 झन देखत हे, पर सिर्फ दो तीन झन ही मैसेज करत हे। जल्दी जल्दी करो, जो बाहर से जुड़े होंगे, मेरा सीजी समझ में नहीं आ रहा होगा, उन लोग भी करिए, मैं हिंदी में ही रिप्लाई करूँगी, क्योंकि मेरे बाहर से भी बहुत सारे सब्सक्राइबर हैं जिनको छत्तीसगढ़ी सीजी समझ में नहीं आती है, तो लोग हिंदी में लिख सकते हैं, मैं हिंदी में आप लोग को रिप्लाई करूँगी। आप कहाँ से हो? मैं बालोद से हूँ, सीजी बालोद। तो आज बना रहे हैं लाइव में दूध फरा, हमारे छत्तीसगढ़ का प्रसिद्ध स्वीट डिश। तो जिन लोग बाहर से हैं, उन लोग भी इसे ट्राई कर सकते हैं। बहुत ही इजी रेसिपी है और बहुत ही स्वादिष्ट होती है। तो ये देखिए, इसे हम उबलने देंगे। दूध और पानी भी मिक्स की हूँ मैं। जब तक ये दूध फरा है, इसे भी मैं बना करके तैयार कर लेती हूँ साइड में। आप लोग कमेंट करिए, मैं पढ़ रही हूँ। आपके हर रेसिपी बहुत ही अच्छा रहता है और सिंपल भी। धन्यवाद बहन सोनिया, धन्यवाद। आप सबको रेसिपीज पसंद आती है, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। मैं भी छत्तीसगढ़ से हूँ। अच्छा, आप भी छत्तीसगढ़ से हैं। वैसे बाहर से भी काफ़ी सब्सक्राइबर हैं जिन लोग हमेशा डिमांड करते हैं कि दीदी वीडियो हिंदी में डालिए, क्योंकि हमें सीजी नहीं आता। पर आप लोग हमेशा बोलते हो कि दीदी वीडियो सीजी में ही बनाइए करके, तो सीजी में ही बनाती हूँ। आप लोग मैसेज कीजिए, मैं पढ़ रही हूँ। हाय हाय, ममता साहू। हेलो ममता, ये मोर नाम वाले मोर बहिनी हरे, बहुत दिन से मोर वीडियो ला देखथे, काफी टाइम से मोर सपोर्ट करथे, बहुत पहले से मोर वीडियो देखथे। मैं नाम से ही जानत हूँ बहुत झन मन ला, आईडी देखत हूँ ना तो मैं समझ जात हूँ कि जब मैं यह शुरू करे रहूँ ना लगभग 6 साल पहली, तो शुरुआत में तो अतना नहीं जुड़े रहिसे, पर जब से जुड़े हो आप मन ना, तब से मैं जानत हूँ, आईडी ला देख के मैं समझ जात हूँ कि ये इतना पुराना हरे मोर सब्सक्राइबर। आप मन लाइक नहीं करत हो, लाइक भी करत जाओ। सिर्फ दो ही झन बस लाइक करे हे, इतना झन हो फिर भी, है ना। और जेन मन नए जुड़त हे, ओमन सब्सक्राइब भी कर सकत हो चैनल ला। तो ये देखो संगवारी हो, अभी दूध ना गरम होत हे, तो फिर एमे शक्कर डाल देबो स्वाद के हिसाब से, जितना मीठा पसंद करत हो आप मन ह। शक्कर के जगह ना गुड़ भी डाले जा सकथे, गुड़ में बहुत बढ़िया लगथे। तो ये देखो, मैं मीठा अनुसार शक्कर डालत हूँ, है ना। आप मन अपन हिसाब से डाल सकते हो, जितना कम या ज़्यादा मीठा पसंद है। शक्कर डाल दे हूँ, ये इलायची है कूटे हुए, ये भी डाल देता हूँ। कमला, हाय, हाय कमला बहन, सबके स्वागत है, है ना। मैं नहीं पढ़ पाए हूँ काकरो मैसेज ला तो, कमेंट ला तो, आप मन जो लिखत हो, कई झन के ना आगे हो जाते तो मैं शायद देख नहीं पाता, है ना। हाँ दीदी, लाइक बहुत कम है। ठीक है, जेला ठीक लगी वो करी, जेला ठीक नहीं लगी वो नहीं करे। तृप्ति साहू, हेलो ममता, हेलो तृप्ति बहन, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। तो जेन मन नए जुड़त ना, ओकर मन के भी स्वागत है। इंस्टा में मोर से बात काबर नहीं करत दीदी? तो मैं इंस्टा ना चलाए के समय नहीं रहे बहिनी मोर कर, इंस्टा में चला नहीं पाऊँ। और जब कभी भी अगर आप मन देखत हो कि मैं इंस्टा में ऑनलाइन रहिथों, तो मोर लइका मन रहिथे, ओ मन ह देखथे रील वगैरह। मैं ना बहुत कम, बहुत कम ही इंस्टा में जात हूँ या कहीं भी जात हूँ, उतना समय नहीं रहे पन्ना बहन। अब मोर जो है बेटी ही ना, वो इंस्टा में ओला पसंद है रील वगैरह देखना, तो वही देखथे स्कूल से आए के बाद या जब कभी भी रहिथे तब। और मैं रहिथों ना, तो बहुत कम ही रहिथों मैं यहाँ। कोई बात नहीं दीदी। हाँ बहन, जब समय मिलही तो पक्का बात करूँ, है ना। बाकी अगर मैं इंस्टा खोलथों ना और देखथों कि सबके मैसेज आए हैं तो मैं पढ़थों जरूर से, हो सकता है मैं रिप्लाई नहीं कर पाऊँ। खाना खा लिए दीदी? मैं ना सुबह जब लगभग 10 बजे, 9:30-10 बजे ही खा हूँ, ओकर बाद अभी दोपहर के खाना हमन नहीं खा हन, सुबह ही होए। मैं सोचे हूँ आज लाइव कुकिंग करथन, बहुत दिन से आप मन बोलत रहे हो कि दीदी लाइव कुकिंग कर करके, तो अगर अच्छा खासा आप मन के रही ना तो फिर आगे लाइव कुकिंग ही करबो। हाँ, हाँ भाई, आज लाइव आ गए। अरे शिवम आ गए, धन्यवाद शिवम भाई लाइव स्ट्रीम ज्वाइन करे बर। अब आज मैं ये बनात हूँ दूध फरा। जल्दी जल्दी आप मन मैसेज करो। अच्छा, वो होथे बहिनी पन्ना, वो होथे वैसने ही, है ना। वो प्रेगनेंसी में ना वैसे होथे, वो कॉमन है, कोई दिक्कत नहीं है। वो अगले महीना ते बता दस ना, तो डिलीवरी है तो ठीक हो जाए, कोई दिक्कत नहीं रहा है, होथे वैसे। हाय दी, आपके लिए बहुत हाँ, हाँ बहन, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में प्रीति, बहुत बहुत स्वागत है, बहुत अच्छा लगिस ते ज्वाइन करेस तो। प्रीति देवांगन बहन, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में तो। और ठीक है ना, जेला अच्छा लगथे वो लाइक करथे, जेला नहीं लगे वो नहीं करे। देखो, हम कोई ला फोर्स नहीं कर सकन कोई भी चीज बर, काबर कि भाई सामने वाले ला अगर पसंद नहीं आई तो नहीं करे, है नी। तो यही है, मैं तो ये सोचता हूँ कि जेला पसंद आही वो देखही, और जेला ठीक लगही वो ही लाइक करही, और बाकी नहीं पसंद आथे तो जबरदस्ती नहीं कर सकन। एकर सेती ठीक है, जितना भी है ना बहुत अच्छा, जितना मतलब झन मन भी लाइक करे ना तो मोले बहुत है। हाँ बहिनी, मोर में भी देख, ये दे डार्क सर्कल है। डार्क सर्कल तो कॉमन है आजकल, मतलब हमर मन के जो खान पान है, हमर मन के जो लाइफ स्टाइल है, ओमे एकदम कॉमन हो गए वो सब चीज। हाँ, फेस डल होना, ये देखो डार्क सर्कल, ये सब चीज। और I हो लाइक it, धन्यवाद योगिता, लाइक करे बर बहुत बहुत धन्यवाद। योगिता चंद्रवंशी, बहुत बहुत धन्यवाद आपका लाइक के लिए। और साहू अभिषेक, अभिषेक साहू, धन्यवाद अभिषेक साहू, लाइव स्ट्रीम ज्वाइन करे बर और लाइक भी करे बर। तो देखो, बात बात में ना, ये देखो, ये उबले बर एकदम मतलब तैयार है, ये उबलने ही वाला है हमर जो दूध है वो हा। बहुत दिन से ना मोर लइका मन कहात रहिस कि मम्मी ते दूध फरा नहीं बना हस करके, तो मैं कहूँ कि आज पहली लाइव कुकिंग करत हन ना, तो दूध फरा से ही शुरू करत हन। दीदी मोर गाल में झाई हो गए है, बता का? हाँ, अगर आप मन ऐसे सवाल करो तो अलग से चैनल में आप मन ला बताए ल पड़ी लगत है, है ना? तो देखथन ई चैनल में या फिर वो जो मोर व्लॉग वाले चैनल है ना, मैं ओमे बताता हूँ, ठीक है? कच्चा दूध लगा सकता हो, जो एकदम कोई आप मन ला नुकसान नहीं पहुंचाए, ओकर लिए सबसे बेस्ट है फेस बर। आप मन जो कच्चा दूध होथे गाय के, ओला अगर आप मन फेस में लगात हो ना, रुई करके पूरा फेस में, अउ सुखत ला रखे के बाद में आप मन धो देथो, तो जितना भी आपके फेस से रिलेटेड परेशानी हो, सब ठीक होथे। कच्चा दूध आप मन लगा सकत हो, कोई भी स्किन हो, कोई भी जैसे तैली स्किन हो, सूखा वाले जो ड्राई स्किन होथे, ऑयली स्किन होथे, सब टाइप के स्किन वाले मन लगा सकथे। तो ये देखो संगवारी हो, ये उबलना चालू हो गे। जैसे उबलत हे, मैं कम कर देहूँ थोड़ा से। तो ये उबलत हे ना, ईच में एकदम उबलत हे ना, ईच में हमला ये पूरा जो हम फरा बरे हन ना, एला डालना हे। अउ उबलना ही चाहिए। अगर आप मन एकदम ज्यादा धीमा कर दो, नहीं उबलही ना, तो ये जो फरा है, वो घुर जाही अंदर जाके। तो एकर सेती एला डाल देथन पहली, फिर गोठियाबो, है ना। मैं सबके जो आप मन मैसेज करत हो, सब ला पढ़हूँ, पहली मैं एला डाल देथन। ये देखो, धीरे हो गे। अब फिर से गैस बढ़ा देबो। कौन कौन नया नया जुड़िस हे? योगिता बोलत हे। अच्छा, बच्चों के स्कूल टिफिन रेसिपी, हाँ, मैं कोशिश करूँ, है ना, कि रोज शॉर्ट के माध्यम से आप मन ला एक वीडियो दे पाऊँ। शॉर्ट में देखना चाहू या फिर लॉन्ग में देखना चाहू, आप मन बताओ। बच्चा मन के टिफिन वाले जो वीडियो चाहिए आप मन ला, वो शॉर्ट में आप मन देखना चाहत हो या फिर लॉन्ग वीडियोस में, तो आप मन बताओ, ओकर हिसाब से फिर मैं, हाँ, है ना। साइड है। ठीक है बहन, कमेंट करना तेहा कि वीडियो में भी कर सकथस या एमे भी बता सकथस कि शॉर्ट में देखना चाहत हो या में आप मन ह। आज मैं बनात हूँ आप मन बर दूध फरा। जेन मन अभी अभी जुड़िस होही, नहीं सुन पाइस होही, तो दूध फरा बर पहली चावल आटा में एक चुटकी नमक डाल के पानी से मैं अच्छा से सान दे हूँ। फिर ऐसे फरा बरे हूँ मैं, हाँ। फिर दूध थोड़ा से पानी मिला के उबाल आत ला पकाना है, और जब अच्छा से उबाल आ गे ना, तो ये फरा मैं डालत हूँ एकर अंदर। अब एला बहुत अच्छे से पकन देना है, लगभग 10 मिनट, 10-15 मिनट काफ़ी होही। शक्कर भी डाल दे हूँ मैं यहाँ, इलायची पाउडर भी डाल दे हूँ कूट के। इलायची से स्वाद काफ़ी अच्छा आथे। वैसे जो हमर छत्तीसगढ़िया व्यंजन होथे ना, जो हमर पकवान होथे, वो एकदम सिंपल बनथे, ओमे बहुत ज़्यादा कुछ नहीं डले। जैसे कि दूध फरा हो गे, दूध फरा में हमन ह अभी के समय में अगर कहे तो ये काजू, बादाम सब कुछ डाल देथन, किशमिश वगैरह। पर जो पुराना समय रहिस हे, जब हमर दादी नानी मन बनाए ना, तो वो सब कुछ नहीं डले, सिर्फ गुड़, चावल के आटा अउ दूध से बना के तैयार करे। वो एकदम ट्रेडिशनल हमर जो है मीठा व्यंजन, हमर स्वीट डिश हरे। अउ वो जो बनथे ना, बहुत स्वादिष्ट लगथे। खैर, हमन ह अलग से स्वाद हमन ला अउ ज्यादा चाहिए करके थोड़ा काजू बादाम डाल देथन। तो ये उबलत हे, देख पाथो, अब ये बिल्कुल नहीं चलाना है, नहीं तो फिर ये टूट जाही, है ना। अच्छा, कोई से भी वीडियो पर रेसिपी वाला लाना, ठीक है बहनी। ठीक है, है ना। मैं हाँ टिफिन वाले बढ़िया बढ़िया रेसिपी लेके आहूँ। सुबह का होथे ना, इतना हड़बड़ी होथे सुबह कि मोर घर ना सबके सब घर में पूरा ड्यूटी वाले हे, तो बहुत हड़बड़ी होथे, सुबह बना नहीं पाऊँ। अगर रेसिपी वाले भी वीडियो शूट करना रहिथे ना, तो दोपहर में करे ल पड़थे मोला। तो कोशिश करूँ कि सुबह सुबह ही मैं आप मन बर, जब बच्चा मन के टिफिन में डालना है तो बनाऊँ। और एक दिक्कत ये है कि मोर जो बच्चा है, ओकर मन के स्कूल में ना कोई भी, मतलब, कुछ दूसरा लेके आना नहीं हो, मतलब सिर्फ रोटी सब्जी। सिर्फ सैटरडे एक ऐसे दिन है, शनिवार है, वही दिन बस ओमन अपन मनपसंद के टिफिन लेके जा सकथे, जो है लंच लेके जा सकथे। ओकर बाद पूरा बाकी दिन ना संगवारी हो सिर्फ रोटी और सब्जी, ये है ओकर स्कूल में, तो दिक्कत हो जाथे। तो एला अच्छा से पकन देथन। अब ये जब अच्छा से पक जाही ना, तो आप मन देखो ये थोड़ा फीका रही, तो ओकर लिए हमला का करना है, थोड़ा सा चावल आटा मैं बचा हूँ, जे गूंथे रहे हूँ वही ला। अगर आप मन नहीं बचात हो तो थोड़ा सा सूखा वाले 2 चम्मच चावल आटा में पानी डाल के घोल तैयार करहू। अब वो घोल ला एम डालना है, ओकर से का होही, गाढ़ा होही एकदम। हाय दी, आरती घृतलहरे, स्वागत है मोर लाइव में आरती बहन। ये कौन सी सब्जी हरे बहन, मैं समझ नहीं पात हूँ। अच्छा, सरई बोड़ा, सरई बोड़ा, सरई बोड़ा के तो वीडियो है मोर चैनल में। अउ अभी अगर मिल पाही ना तो मैं बता दूँ आप मन ला अउ रेसिपी ओकर, ठीक है। What are you making दी? मैं आज ना दूध फरा बना रही हूँ। दूध फरा जो कि हमारे छत्तीसगढ़ का बहुत ही प्रसिद्ध और फेमस डिश है, जिसे हम लोग दूध फरा कहते हैं। ये मीठा व्यंजन है, मीठा होता है ये। ये चावल के आटे, दूध और चीनी या गुड़ से बना करके तैयार किया जाता है। बहुत ही सिंपल सी रेसिपी है, खाने में बहुत टेस्टी होती है। अगर आप अभी आए हैं लाइव में, अभी ज्वाइन किए हैं, तो आप इसकी वीडियो मेरे चैनल में जा करके चेक कर सकते हैं कि इसे कैसे बनाना है। ठीक है, और हाँ, ठीक है बहन, सरई बोड़ा के ना जो वीडियो है मोर चैनल में अपलोड हवे, और आप मन अगर चाहो तो मैं आगे अगर मोल मिलही तो मैं यहाँ डाल सकत हूँ। मैं लाइव करत हूँ, ये साइड से, हाँ, अचानक से नजर गिस ना, तो ये है तालाब के से पार में है ना हमर घर ह। तो वो साइड से कोई कोई देखत हे लइका मन ह कि का बोलत हे किचन में, ऐसे लगत होही। तो ओके, धन्यवाद बहन, है ना, लाइव स्ट्रीम ज्वाइन करे बर। और टिफिन वाले रेसिपी मैं बहुत जल्दी आप मन बर लेके आऊँ, जब तक मैं चलाए के तैयारी करत हूँ। काय चुन्नू? तो संगवारी हो, एला ना हमला कब चलाना है, जब 10 मिनट हो जाही ना, और ये पूरा अच्छा से जो फरा है वो एकदम टाइट हो जाही, ये घूरे के कगार पे नहीं रही, तो हमला चलाना है। और ये बिल्कुल अभी हो गई कम से कम 5-6 मिनट, तो मैं ये चला दे हूँ। अब एला अउ होन देथन अच्छा से। ओकर बाद फिर एक घोल तैयार करबो, जो हमर दूध फरा ला गाढ़ा करही। एकर बर देख सकत हो, ये कटोरी ले हूँ मैं माटी के, कोई भी कटोरी ले लो, मैं माटी के ले हूँ। एमे ये देखो, थोड़ा से हम चावल के आटा जेन साने रहेन ओला ले हूँ, और बस एमे ना थोड़ा पानी डालना है और एकर घोल तैयार करना है और ओला एकर अंदर डालना है। वैसे तो आप मन एमे सब कुछ डाल सकत, सब कुछ के मतलब आप मन दूध पाउडर भी डाल सकत हो गाढ़ा करे बर, जेकर से भी एकर स्वाद काफी अच्छा हो जाही। या फिर अपन पसंद के आप मन ला कुछ अउ डालना है, आप मन वो भी डाल सकत हो, है ना। देहरौली रेसिपी, हाँ बहिनी, मैं हा, मोला आए रहिसे, आपके कमेंट आए रहिसे कि दीदी देहरौली के रेसिपी बता करके, तो मैं कोशिश करूँ बहुत जल्दी, बहुत जल्दी, है ना। वैसे लगभग 5 साल पहले मैं वीडियो डाले हूँ, आप मन देखना चाहो तो जब मैं शुरू करे रहूँ अपन कुकिंग चैनल, तो छत्तीसगढ़ के बहुत बहुत पुराना पुराना रेसिपीज मोर चैनल में अपलोड है। तो ये देखो, ये घोल तैयार करेन, ये घोल एकर अंदर डालबो, जेकर से गाढ़ा हो जाही, और नहीं होही तो थोड़ा से और डाल देबो, है ना। देहरौरी रेसिपी मैं बहुत जल्दी आप मन बर लेके आहूँ, है ना। हेमलता बहन, हेमलता बंजारे, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। और तेहा अउ भी कमेंट करे रहिस बहन कि दीदी देहरौरी के डालबे करके, तो मैं बहुत जल्दी डालहूँ। 43-44 झन आप मन देखत हो, पर कुछ कुछ झन के जो है मैसेज आत हे। अउ बताओ, कैसे हो आप मन हा? Your recipe was very good, दीदी। It remind me. I live in Delhi. I हाय सोना, स्वागत है लाइव स्ट्रीम में। Thank you so much dear, इतना प्यार और सपोर्ट देने के लिए। आप दिल्ली से वॉच कर रहे हो ना, बहुत बहुत धन्यवाद दिल्ली से देखने के लिए। बहुत अच्छा लगा कि आप मुझे सपोर्ट करते हो, मेरी रेसिपीज देखते हो। बहुत अच्छा लगता है जब बाहर से लोग देखते हैं ना और कहते हैं कि दीदी, बहुत अच्छा लगता है आपकी रेसिपीज, बहुत अच्छा जो है आप लगते हो करके, तो बहुत खुशी होता है सच में। और बहुत दूर दूर से काफ़ी लोग जो है मुझसे जुड़े हुए हैं, मेरे सब्सक्राइबर बाहर से भी बहुत लोग हैं छत्तीसगढ़ के अलावा। तो लोग ऐसे लाइव में आते हैं तो और भी अच्छा लगता है, या फिर कमेंट करते हैं, मैसेज करते हैं तो बहुत अच्छा लगता है। धन्यवाद बहन। और हाय दीदी। संतोष यादव, धन्यवाद लाइव स्ट्रीम ज्वाइन करने के लिए। हेमलता बंजारे, ओके दीदी। और लक्ष्य साहू ना, हाय सिस्टर, हेलो हेलो डियर। और शिवम भाई तो चल दिस का? शिवम भाई ज्वाइन करे रहिस, ओकर बाद पता नहीं कहाँ चल दिस। हेमलता बंजारे, और कौन कौन है लाइव में? जल्दी जल्दी आप लोग जो है लिख लिख करके भेजिए ताकि मैं पढ़ सकूं। आई मिस्टेक। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद संतोष जी। वैसे ना बहुत झन मन आईडी ना अपन हस्बैंड के नाम से बनाए, मतलब अपन हस्बैंड के नाम से बनाए रहिथे। और ऐसे आप मन जब लिखथव ना तो बहिनी भी रहिथे तब भी मैं हा भाई बोल डरथव, या फिर भाई रहिथे तो बहिनी बोल डरथव। तो आप मन मोला माफ करो और बता दे करो आप मन हा पहली तो। This is great, धन्यवाद। You made good food, धन्यवाद, धन्यवाद सभी को, thank you, thank you. आप सबको पसंद आता है, ये बहुत है मेरे लिए। मैं तो बस कोशिश करती हूँ रोज का खाना आप लोग के बीच शेयर करूँ करके, और आप लोग को अच्छा लगता है, ये मेरे लिए बहुत बड़ी बात है। उपासना कश्यप, है ना, उपासना, स्वागत है डियर मेरे लाइव स्ट्रीम में, और बहुत बहुत धन्यवाद। वीडियो को लाइक भी कर दीजिएगा। और दीदी, I have learned cooking from you only. Thank you so much dear, thank you so much. Your recipe looks very good. धन्यवाद, धन्यवाद सभी को, बहुत बहुत धन्यवाद। मेरे छत्तीसगढ़ के सब्सक्राइबर, मेरे भाई बहनों को भी, और जितने भी बाहर से भी जुड़े हैं, जो लोग सीजी नहीं समझते, उनको भी बहुत बहुत धन्यवाद, और सभी का स्वागत है मेरे लाइव में। और माय सिस्टर ला अच्छा बनाओ, धन्यवाद, धन्यवाद जी, स्वागत है आपके लाइव स्ट्रीम में शोभा। और प्लीज रिप्लाई टू मी, लक्ष्य साहू, लक्ष्य साहू, आपको मैं रिप्लाई की हूँ। बहुत बहुत धन्यवाद लाइव स्ट्रीम ज्वाइन करने के लिए। और शायद नहीं देख पाई होंगी ना, तो आप और लिख दीजिएगा नीचे, क्योंकि यहाँ मैं ना कुकिंग भी कर रही हूँ और आप लोग का जो कमेंट आ रहा है उसको भी पढ़ रही हूँ, तो थोड़ा सा हो सकता है देखने में दिक्कत हो गया हो। तो बहुत अच्छा लगा लक्ष्य साहू कि आप मेरे लाइव स्ट्रीम पर आए, ज्वाइन के, बहुत अच्छा लगा सच में। Thank you दीदी। आरती, स्वागत है लाइव स्ट्रीम में डियर, बहुत बहुत स्वागत है आप सभी का। ये देखिए, पूरा भाप मेरे मुंह में आ रहा है, ये थोड़ा फीका लग रहा है, तो थोड़ा सा मैं और घोल तैयार की, इसको डालेंगे और इसे पकने देंगे। और जब ये हो जाए, फिर इस पर हम डाल देंगे थोड़ा सा बादाम का कतरन, काजू, किशमिश आप डाल सकते हो, नारियल का बुरादा, बहुत अच्छा लगता है। और यस, धन्यवाद। मुँह देख, हाँ दीदी, मुँह देखा था दीदी। हाँ भाई, ठीक है। धन्यवाद, धन्यवाद संतोष। का बनात हस दीदी? मैं ह बनात हूँ दूध फरा। अगर आप मन शुरू से नहीं जुड़े हो ना, तो आप मन ला समझ में नहीं आही, पर देख के समझ जाहू, जेन छत्तीसगढ़ से हो मन हा, कि दूध फरा ही बनात हे। तो ये देखो आप मन, बस बनने ही वाला है। बहुत झन ला ऐसे लगथे ना कि नहीं बने परफेक्ट रेसिपी, फिर भी जो रेसिपी वाले होथे, ओमन ह दिखाथे, ऐसे करके बहुत झन ला ऐसे लगथे। तो जैसे पापड़ के वीडियो होगे मोर, तो जो मोर से बनथे ना सही एकदम परफेक्ट, वही ला मैं आप मन के भी शेयर करथों, है ना। और नहीं बने ना तो वीडियो में नहीं डालंव। मैं भी बना के देखथों, कभी कभी बिगड़ जाथे, ऐसे तो नहीं है कि हमेशा परफेक्ट बनथे मोर से भी, कभी कभी बिगड़ भी जाथे मोर से, तो मैं ओला नहीं डालंव। फिर से मैं कोशिश करथों अच्छा बने, फिर आप मन के भी शेयर करों। तो बहुत झन ला ऐसे लगथे कि जो नहीं बने ओला भी डाल देथे रेसिपी ब्लॉगर मन ह ऐसे करके, पर ऐसे नहीं रहय, है ना। तो कोशिश करथन कुछ कुछ जेन आप मन ला लगथे कि बिगड़ जाथे आप मन से भी, तो लाइव में मैं आप मन ला बता दूँ तुरंत के तुरंत, आप मन समझ जाहू, बिल्कुल भी नहीं बिगड़े। कोई भी अगर आप मन ह बनात हो, कोई भी व्यंजन बनात हो, चाहे सब्जी होगे, कोई भी मीठा व्यंजन होगे, कुछ भी, थोड़ा सा समय देल पड़थे और थोड़ा से ध्यान ला एकाग्र रखे ल पड़थे, तब जाके एकदम सही बनथे। और I am also from CG। धन्यवाद, आप छत्तीसगढ़ से हो। और मेरे फेरी टेल्स। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जितना हो सके मैं पढ़े के कोशिश करत हूँ। ये ऊपर सरक जात ना, ओकर कमेंट मैं नहीं देख पात हूँ, तो आप मन क्षमा करहू, है ना। तो ये कूटे हुए बादाम है, थोड़ा सा मैं एला डाल देत हूँ अभी। साथ ही साथ ये किशमिश भी है, ओला भी डालत हूँ। ये ना मैं हलवा बनाहूँ ना, तो ये थोड़ा सा बचा दे रहे हूँ एकर बर। थोड़ा ही डालबो, ज़्यादा नहीं डालन, अउ भी है पर मैं ज़्यादा नहीं डालत हूँ। तो बस एला अच्छा से पकन देना है, एकदम गाढ़ा होन देना है और ये बस बन के तैयार है। सिंपल से दूध फरा हमर सीजी के। हेलो दीदी, और मेरा फेवरेट संतोष, धन्यवाद जी। दामिनी, हेलो दीदी, हेलो दामिनी, स्वागत है लाइव स्ट्रीम में। मैं ना पहली बार लाइव जो है कुकिंग करत हूँ, तो अगर कोई गलती हो जाए ना तो आप मन क्षमा करहू। राधे राधे जी। देव कृष्ण साहू, राधे राधे, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। साधना, अच्छा साधना जी, स्वागत है आपका, राधे राधे। और रसमलाई रेसिपी डालबे दीदी। हाँ ठीक है बहन, रसमलाई वही दूध के दिक्कत हो जाथे, पैकेट वाले दूध के ना, उतना वो नहीं लगे मोला, जितना ज़्यादा जो गांव के जो गाय के या फिर भैंस के रहिथे ना, वो बहुत अच्छा बनथे। तो देखता हूँ पैकेट वाले से मैं आप मन के बीच में शेयर कर दूँ, है ना। घर में दूध होथे तो थोड़ा ही होथे, वो इतना होथे कि बस दही वगैरह जमा लेथन, है ना। तो थोड़ा ही होथे, उतना ज़्यादा नहीं होय कि रसमलाई वगैरह बना पाऊँ, पर मैं कोशिश करूँ। अभी जैसे त्योहार आने ही वाला है ना, तो ओ मन में मैं आप मन बर बहुत जल्दी जो है रसमलाई के रेसिपी लेके आहूँ, एकदम परफेक्ट। और दामिनी, आपके लिए ना रसमलाई की रेसिपी लेकर के आऊँगी। Thank you दीदी, धन्यवाद। मैं बोलूँ बहन आप मन ला कि आप मन सपोर्ट करथव, आप मन देखथव वीडियो ला, तब जाके कोई भी यूट्यूबर ना कुछ नहीं है जब तक आप मन नहीं हो। पब्लिक है ना तब तक कोई जो है यूट्यूबर के यहाँ तक है, नहीं तो फिर कुछ नहीं है कोई भी, है ना। सिर्फ ऑडियंस हे तब तक के यूट्यूबर यूट्यूबर हे, नहीं तो फिर ऑडियंस नहीं रही तो यूट्यूबर के कोई वैल्यू नहीं हे, काबर कि आप मन ही बनात हव, है ना। तो एकर लिए धन्यवाद आप मन ला कि आप मन सपोर्ट करत हव, आप मन ह अतना साथ देत हव, एकर लिए आप मन ला धन्यवाद। चलो फिर दूधफरा बनथे, फिर लाइव स्ट्रीम ला करथन बंद, है ना। बस ये होने ही वाला है। आप मन से गोठियात बतात आज एक रेसिपी भी कंप्लीट होगे। अब लइका मन के स्कूल आए से पहले ओकर पसंदीदा जो है मीठा व्यंजन भी बन गे। आप मन मैसेज कर सकत हो, मैं सबके मैसेज ला पढ़त हूँ, है ना। तो ये देखो, हमर दूधफरा बस पकने ही वाला है। ये गाढ़ा भी अच्छा खासा हो गया है, जैसे हमला चाहिए। काबर कि दूधफरा ना ठंडा में बहुत अच्छा लगथे और ठंडा होए के बाद में ये और भी ज्यादा गाढ़ा हो जाथे। तो ये देखो, बैक कैमरा से भी मैं आप मन ला दिखा दूँ, है ना। का आप मन मोर रेसिपी चैनल के अलावा मोर व्लॉग वाले चैनल के बारे में जानत हव? कौन कौन जानत हव बताओ। अगर नहीं जानत हो तो मैं आप मन ला बता देत हूँ कि मोर व्लॉग के भी एक चैनल है, सीजी बहू ममता करके, तो ओमे आप मन मोर व्लॉग वीडियो देख सकत हव। सीजी बहू ममता आप मन सर्च करू, मोर व्लॉग वाले चैनल आप मन ला मिल जाही, तो वहाँ से आप मन मोर जो है व्लॉग वीडियो देख सकत हव। जब कभी भी डालत हूँ, डेली तो नहीं डाल पाऊँ, पर डालत हूँ बीच बीच में। आज मैं बना रही हूँ दूधफरा। जो जो नए नए जुड़ रहे हैं उन लोग से अनुरोध है कि आप लोग इसकी रेसिपी जा कर के चेक कर सकते हैं मेरे यूट्यूब चैनल में। मैं दूधफरा बना रही हूँ डियर, दूधफरा बना रही हूँ। और रमेश है ना, रमेश, धन्यवाद, इतने लोग लाइव स्ट्रीम में जुड़े हो अभी तक के, बहुत अच्छा लग रहा है सच में। पहली बार लाइव कुकिंग कर रही हूँ, फिर भी बहुत अच्छा लग रहा है। और मेरा जो लाइव कुकिंग वाला वीडियो है ये, इसमें हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों में आपको मेरी वॉइस आएगी, क्योंकि बहुत लोग जो है बाहर से भी जुड़े हैं जिनको सीजी बिल्कुल नहीं आती है। समझ तो जाते हैं थोड़ा बहुत, पर उतना नहीं आ पाता है, तो इसलिए मैं उनके लिए हिंदी में भी बोली हूँ और हमारे सीजी वालों के लिए सीजी में। देखिए एकदम मस्त, एकदम अच्छा से बन के तैयार हो गया दूधफरा। और थोड़ा मोटा मोटा ही मैं बना हूँ, आप मन ला मैं नजदीक से दिखा देता हूँ। तो बढ़िया गाढ़ा भी हो गया एकदम, जैसे हमला चाहिए। तो आज तो बढ़िया मैं आप मन बर दूधफरा बना हूँ। कल का बनाओ, आप मन अगर जुड़े हो तो कमेंट करके बताओ। हलवा रेसिपी बताना प्लीज। कच्चा पपीता का हलवा अगर मुझे मिल जाए कच्चा पपीता, तो जरूर आप लोग के लिए मैं कच्चा पपीता का हलवा बनाऊंगी। ठीक है, कच्चा पपीता का हलवा भी बनाएंगे अगर मुझे मिल जाए तो मार्केट में, क्योंकि घर में तो नहीं है। ममता जंघेल बहन, धन्यवाद, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में ममता बहन, बहुत बहुत टाइम बाद, है ना। तो मैं ना आईडी से जानता हूँ, मैं आप मन ला बताऊँ ना, मैं आईडी से जानता हूँ, मैं पढ़ के नाम ला कि कितना पुराना मोर सब्सक्राइबर या कितना पुराना मोर सपोर्टर हरे। तो ये ममता बहन वैसे ना बहुत पुराना मोर सब्सक्राइबर है, मोर सपोर्टर है। तो बिल्कुल बहन, कच्चा पपीता के हलवा के रेसिपी मैं शेयर करहूँ। पता है आप मन ला जो गर्भवती में तो नहीं खाए, पर जब बच्चा डिलीवर करथे ना, तो ओकर बाद आप मन पपीता खा सकथव। बहुत जतना मात्रा में खाना है, सबसे अच्छा रहिथे। तो आप मन पपीता के हलवा भी खा सकथव गुड़ के साथ। शक्कर तो थोड़ा सा ठंडा करथे, पर गुड़ के साथ बना के आप मन खा सकथव, कोई दिक्कत नहीं होय और टेस्ट भी एकदम बढ़िया। Thank you दीदी, धन्यवाद बहन। 24-25 झन आप मन जुड़े हो, है ना, तो मैसेज कइसे एकदम धीरे धीरे आत हे। तो ये देखे हो आप मन हा, मैं आज बना हूँ, जेन मन अभी अभी जुड़िस हे ना, ओ मन ला बता देता हूँ, दूध फरा। दूध फरा बहुत ही सिंपल तरीका से बना हूँ। एकर बर चावल के आटा ले हूँ, चावल के आटा में थोड़ा से नमक एक चुटकी और पानी डाल के एक जो है थोड़ा से कड़ा आटा सान के तैयार करना है। ओकर बाद फिर बाती की तरह ओला बरना है, दूध गरम करना है। जब दूध अच्छा से उबाल आ जाही तो ओमे इलायची और शक्कर डाल देना है। ओकर बाद जो हम दूध फरा बरे हन ओला डाल देना है, अच्छा से पकन देना है। जब दूध फरा अच्छा से पक जाही ना, एकदम अच्छा से कड़ा हो जाही, जो हम फरा डाले हन ओहा, ओकर बाद थोड़े से चावल आटा ला घोल के, 2 चम्मच चावल आटा ला घोल के ओकर घोल ला डाल देना है, जेकर से हमर जो दूध फरा है वो गाढ़ा हो जाही। ये देखो आप मन हा कुछ ऐसे, है ना। एती ला देख के भी आप मन समझ जाओ कि कतना गाढ़ा हो गए है। तो ऐसे गाढ़ा चाहिए। और ठंडा होए के बाद ये अउ भी ज्यादा गाढ़ा हो जाही, काबर कि एला ठंडा में ही खाए में मजा आथे। मोला तो फ्रिज में रखे के बाद खाए में बहुत अच्छा लगथे। तो ये हो चुके है, बिल्कुल तैयार है। एला मैं बंद कर देता हूँ और आप मन फिर मैसेज करो, मैं आप मन के मैसेज के रिप्लाई भी करत हूँ। और सीजी किचन जानकी, धन्यवाद बहन, मोर लाइव स्ट्रीम ला ज्वाइन करे बर। जय जोहार सिस्टर, जय जोहार बहन, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में आपके। बहुत अच्छा लगिस आप सब मन आए हो। एला मैं बंद कर देता हूँ, ये हो चुके है। हमर जो दूध फरा है वो बन के तैयार है, एकदम सिंपल तरीका से। पूरा वीडियो अगर लाइव स्ट्रीम में नहीं देख पाए हो तो जाके मोर रेसिपी चैनल में चेक कर सकता हो, सर्च करो आप मन हा सीजी ब्लॉगर ममता दूध फरा रेसिपी, आप मन ला मिल जाही बहुत अलग अलग तरीका से। तो चलो एला ढक देथन। जय जोहार सिस्टर, जय जोहार। अउ कौन कौन जुड़े हो आप मन? धन्यवाद, धन्यवाद। क्या है? लड्डू, धन्यवाद, धन्यवाद बहन कि सब्सक्राइब करके रखे हो आप 2 साल पहले से मुझे, बहुत बहुत धन्यवाद। मुझे पता है जितने लोग भी आप सब जुड़े हो ना, सब पुराने पुराने ही हो और सबने सब्सक्राइब कर रखा है। आप जानते हो कि मेरा जो है मल्टीपल चैनल है। धन्यवाद हेमलता। अच्छा, today I am also making फरा fry for breakfast। अरे वाह, बहुत बढ़िया। वैसे ब्रेकफास्ट में बहुत बढ़िया लगथे, है ना, सुबह बनाबे ना तो बहुत अच्छा लगथे। मैं तो कभी कभी ना दोपहर में भी बना देता हूँ, शाम को भी अगर वो भात वगैरह बच जाथे ना तो शाम को भी बना देता हूँ। लइका मन बहुत पसंद करथे। मोर लइका मन ला हमर सीजी रेसिपी ना बहुत पसंद है। Sister, I have come from Sukma. धन्यवाद डियर, धन्यवाद। सुकमा से आप मुझे देख रहे हो, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और हमारे जो है बस्तर एरिया है ना, तो बहुत बहुत धन्यवाद। वहाँ से आप देख रहे हो तो बहुत खुशी हुई कि आप मुझे सुकमा से देख रहे हो। अच्छा, सुकमा में रहकर आई हूँ ऐसे। आप सब मैसेज कीजिए, मैं पढ़ रही हूँ। CG kitchen जानकी जी, अगर आप हैं तो मैसेज कीजिए, और जो कोई भी लाइव स्ट्रीम में रुका हुआ है तो मैसेज कीजिए। 20 लोग हैं पर मैसेज नहीं आ रहा है। 50 मिनट हो गया है और 10 मिनट और, उसके बाद फिर लाइव स्ट्रीम बंद करेंगे। 10 मिनट और फिर लाइव स्ट्रीम बंद करेंगे, इसलिए जितने लोग भी जुड़े हुए हैं कृपया करके मैसेज करें। कैसा है सुकमा एरिया? मैं तो कभी गई नहीं हूँ, आप सब बताओ कैसा है जो भी गया हुआ है। 32 वॉचिंग, तो 32 लोग देख रहे हैं, पर देखिए यहाँ बिल्कुल भी मैसेज वगैरह नहीं आ रहा है। हेलो मिस फूल कुमारी देवांगन, हेलो। हेलो sis, स्वागत है लाइव स्ट्रीम में। बहुत बहुत स्वागत है आप सबका लाइव स्ट्रीम में। जो लोग अभी ज्वाइन कर रहे हैं उनका भी, और जो पहले से कर चुके हैं, बने हुए हैं उनका भी। मुझे तो बहुत अच्छा लगा वहाँ जाके। अच्छा, मैं आज दूध फरा बनाई हूँ। अगर आप अभी ज्वाइन किए ना लाइव स्ट्रीम को, प्रिया साहू, तो आज ना मैं दूध फरा बनाई। लाइव स्ट्रीम बंद होने के बाद भी आप देख सकते हो या इसकी रेसिपी भी देख सकते हो मेरे चैनल में। तो आज ना मैं लाइव कुकिंग जो है चालू की हूँ। सोची कि आज जो है लाइव कुकिंग करते हैं, मिल करके आप सबके साथ में कुकिंग जो है करना चाहिए करके। तो अगर आप लोगों को ये वीडियो अच्छी लगेगी लाइव कुकिंग वाली, तो मैं कोशिश करूँगी कि 2 दिन, 3 दिन के बीच में मैं आप लोग के लिए जो है ला पाऊँ लाइव कुकिंग वीडियो, या फिर रेगुलर का अगर हो पाए तो छोटा छोटा सा वीडियो मैं लेके आऊँ। रमेश जी पूछ रहे हैं कि आप कहाँ रहते हो ममता जी? तो मैं रहती हूँ छत्तीसगढ़ बालोद में जी। धन्यवाद। मैं हमेशा देखती रहती हूँ आपको। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। प्रिया साहू, बहुत बहुत धन्यवाद बहन कि मोला सपोर्ट करत हव और बने रहिथव मोर चैनल में हमेशा। जब भी वीडियो जाथे आप मन देखथव तो ये मोले बहुत बड़ी बात है। और आज की हमर ये लाइव कुकिंग कैसे लगिस बताहू जरूर। ऐसे करना चाहिए कि नहीं करना चाहिए, आप मन सजेशन दो ताकि मैं हा सोच पाऊँ आगे का करना है। मीनाक्षी साहू, दीदी आपका फुल नेम है ना, तो मोर नाम है ममता चतुर्वेदी संगवारी हो, हमर सरनेम चतुर्वेदी है। 7 मिनट अउ ओकर बाद फिर लाइव स्ट्रीम बंद करथन, है ना। आपकी रेसिपी बहुत अच्छी रहती है। धन्यवाद बहन, धन्यवाद मोर रेसिपी ला पसंद करे बर अउ अतना जो है प्यार दे बर। कोशिश करता हूँ बस कि मैं आप मन बर जब तक हो तब तक कुछ ना कुछ डाल पाऊँ, काबर कि मोला भी आप मन से जुड़े रहना काफ़ी अच्छा लगथे। लगभग 6-7 साल हो गए मोला यूट्यूब चैनल में, लगभग 7 साल होने वाला है, हो चुके हैं शायद। आप मन मोर ओल्ड वीडियो जाके देखो, 7 साल हो गए। तो तब से मैं जुड़े हूँ ना, तो मोला बहुत अच्छा लगथे कि यूट्यूब से जुड़े हुए हूँ करके। हाँ, कुछ समय ऐसे रहिथे जब मैं वीडियो नहीं पोस्ट कर सकूँ, नहीं डाल पाऊँ, कुछ कारणवश तबीयत खराब हो गई या फिर कुछ दिक्कत है फैमिली में, तो नहीं डाल पाऊँ। पर हाँ, आप मन से जुड़े रहना बहुत अच्छा लगथे, आप मन के सपोर्ट बहुत अच्छा लगथे। और आप मन ला तो पता है, मोर चैनल में तो ज़्यादा व्यू वगैरह नहीं आए, तो बाकी सब तो कोई इनकम वगैरह के तो बात नहीं रहे संगवारी हो, आप मन ला पता है। पर मैं आप मन से जुड़े रहिथों, यही बहुत अच्छा लगथे कि ये देखो, दोपहर में ना सब जब ड्यूटी चले जाथे ना, तो मैं अकेले हो जाता हूँ, तो अकेले रहिथों ना, तो कुछ ना कुछ करना मोला पसंद है। अकेले बैठे रहना बिल्कुल अच्छा नहीं लगे। तो बस मैं हा घर बैठे यही करता हूँ, आप मन बर रेसिपी शूट करता हूँ। और आप कहाँ से हो? मैं बालोद से हूँ, सीजी बालोद से। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। लड्डू जी, राधे राधे, राधे राधे, बहुत बहुत स्वागत है लाइव स्ट्रीम में। अभी भी 29-30 लोग जुड़े हैं। जिन मन भी नया अगर जुड़े हो ना, अगर लाइव स्ट्रीम देखत हो तो मन सब्सक्राइब भी कर सकते हो, जुड़े रहे बर चैनल ला, है ना। आप मन सब्सक्राइब के बटन दिख जाही तो आप मन वहाँ से सब्सक्राइब कर सकते हो। ढोकला की तो बहुत सारी रेसिपी अपलोड है डियर, बहुत सारी, और डाल दूंगी, पर अगर आपको देखना है ना तो बहुत सारे वीडियोस अपलोड है मेरे चैनल में ढोकला। तो ढोकला एकदम परफेक्ट बन करके तैयार होता है मेरे से, तो इसलिए बहुत सारी वीडियोस अपलोड है, शॉर्ट में भी है, लॉन्ग में भी है। अगर कोई डिफरेंट टाइप की ढोकला चाहिए तो आप कमेंट कर सकते हो। रवा ढोकला भी है, बेसन ढोकला है, बेसन और रवा मिक्स ढोकला है। नहीं, नहीं सिस, जॉब नहीं करती, क्योंकि मेरे बच्चे हैं, अभी छोटे हैं, और मेरे हस्बैंड का जॉब है, मेरे हस्बैंड जाते हैं। अगर हम दोनों ही निकल जाएंगे तो फिर बच्चों का सोच नहीं सकते हैं ना, तो इसलिए एक को घर में रहना ज़रूरी है। मैं घर पर रहती हूँ। संतोष कुमार जी जगदलपुर से देखत हो, एकर बर दिल से आप मन ला धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। इतना दूर दूर से आप मन जुड़े हो ना, तो बहुत अच्छा लगत है आप मन से मिल के और ऐसे गोठिया बता के। क्लिक ओके, ओके दी। जेन मन अभी जुड़े होही, वो मन ला बता दो, आज मैं दूध फरा बनाहूँ, दूध फरा, है ना। तो आप मन भी बना सकते हो एकदम सिंपल तरीका से। हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद ला आप मन भी चख सकते हो, जेन मन बाहर से। I am from Durg, I am, हाँ, धन्यवाद, धन्यवाद प्रिया, और प्रिया कोशरे, बहुत बहुत धन्यवाद दुर्ग से देखे बर और मोला ज्वाइन करे बर। फरसगांव बस्तर से हो आप, अरे वाह। फरसगांव में सुने हो, इसे काबर लगत, पर पता नहीं कहाँ सुने हो। प्रिया जी, बहुत अच्छा, आप फरसगांव से मोला देखत हो, बस्तर से, बहुत बहुत ज्यादा खुशी होथे। अउ अधिकतर सुकमा और बीजापुर, बहुत बहुत, मतलब बस्तर एरिया से आज ज्यादा ही जुड़े मोर सन। अच्छा लगथे कि बस्तर एरिया से बहुत झन जुड़े हुए हो आप मन। लड्डू जी बोल रहे हैं कि मैं हैदराबाद से देख रही हूँ। धन्यवाद डियर, हैदराबाद से देखने के लिए मेरे लाइव स्ट्रीम को। I watch your every video। धन्यवाद प्रिया, धन्यवाद मोर हर वीडियो ला देखे बर, बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छा लगथे कि आप मन मोर हर वीडियो ला देखथव, है ना। चलो, ये थोड़ा सा नॉर्मल, फिर मैं आप मन ला निकाल के दिखाता हूँ दूध फरा, है ना। मोर हर वीडियो ला देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अच्छा लगथे आप मन बोलथव ना कि दीदी तोर वीडियो ला देखथन, बहुत अच्छा लगथे करके, तो मोला भी खुशी होथे कि आप मन मोर वीडियो ला देखथव। ये भी बहुत गरम है, हो सकथे तो बिलासपुर। धन्यवाद, धन्यवाद कृष्णा लहरे जी, बहुत बहुत धन्यवाद बिलासपुर से देखे बर मोर वीडियो ला और मोला सपोर्ट करे बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के, बहुत बहुत। अतना जतना झन भी मोला सपोर्ट करथे ना, बहुत खुशी होथे। 1 घंटा हो गए, पता ही नहीं चलिस लाइव करत, पता है। जब 1 घंटा तक मैं बैठे रहिथव ना, बैठे तो नहीं रहा, एडिटिंग वगैरह करत रहिथव या कुछ भी करत रहिथव, तो ऐसे लगथे समय बीतत नहीं है। और जब लाइव स्ट्रीम में भी मैं जब कुकिंग करे हूँ ना, तो मोला बिल्कुल समझ नहीं आइस कि 1 घंटा हो गए, बिल्कुल 1 घंटा हो गए कंप्लीट। बिलासपुर। हेलो, it's looks good. धन्यवाद, धन्यवाद किरण जी, धन्यवाद। दीदी, मेरा भी एक चैनल है लड्डू गोपाल। अच्छा, आपका भी चैनल है लड्डू गोपाल, मैं जरूर देखूंगी, ठीक है। आप मेरे ना कोई भी रेसिपीज में आप एक कमेंट छोड़ दीजिएगा, वहाँ जाने में आसानी हो जाता है ना, तो मैं देखूंगी। राधे राधे। पक्का देखूंगी मैं लाइव स्ट्रीम के बाद। हाँ, अगर आप सब का चैनल है, अगर आप सब चैनल बनाए हो तो बिल्कुल, जो भी यहाँ जिनका चैनल है, अगर जुड़े हुए हैं तो उनको आप सपोर्ट कर सकते हो, क्योंकि आप लोग के सपोर्ट से ही लोग आगे बढ़ सकते हैं। तो इसलिए, क्योंकि सब्सक्राइब करने के लिए ना कोई भी पैसा नहीं लगता है, किसी के अकाउंट से पैसा नहीं जाने वाला है, नहीं कुछ होने वाला है। तो आप लोग एक सब्सक्राइब का बटन दबा सकते हो, अगर उससे किसी को मिल रहा है कुछ तो बिल्कुल कर सकते हो आप लोग, है ना। तो जो लोग भी चैनल वाले जुड़े हैं तो आप लोग प्लीज कर दीजिएगा। मुझे ना अपने पहले के टाइम का याद आ गया, जब मैं शुरू की थी अपने, मतलब ये सीजी ब्लॉगर ममता चैनल को, तो मेरा लगभग 1-2 महीना, 2 महीना हो गया होगा, मेरे ना कितने, तीन या चार सिर्फ घर के ही सब्सक्राइबर थे। आज याद आता है ना तो बहुत, मतलब अभी जो चैनल स्टार्ट कर रहे हैं अभी के लोग, तो बहुत जल्दी ग्रो हो जा रहा है उनका, बहुत जल्दी, क्योंकि शॉर्ट्स वगैरह आ गया ना, तो उससे बहुत अच्छे खासे सब्सक्राइबर मिल जाते हैं। जब मैं उस समय कर रही थी तो बिल्कुल भी सब्सक्राइबर नहीं बढ़ता था, बहुत दिक्कत होता था। तो अगर हम कितना भी कोशिश करें ना कि हम कर रहे हैं आपको सब्सक्राइब, आप हमें करो, तो ऐसे नहीं बढ़ता है। जब तक आपका वीडियो नहीं चलेगा, आप जो है वायरल नहीं होगे, तब तक के आपका सब्सक्राइबर नहीं बढ़ेगा। आपको सिर्फ लिमिट में ही सब्सक्राइबर मिलेगा। जब तक कि आप लोग सोचोगे कि ये हमें कर दे, हम इनको कर देंगे, तो ऐसे नहीं होता है। पर हाँ, सपोर्ट कर सकते हैं बिल्कुल, जो करना चाहे, और बिल्कुल करना भी चाहिए जितना हो सके हमसे। ओके दी, चलो फिर लाइव स्ट्रीम बंद करें। आप लोग लिखिए नीचे जल्दी से बाय बाय, फिर बंद करते हैं, क्योंकि 1 our हो गए हैं, बंद कर देते हैं अब, है नी, बहुत टाइम हो गया। पूरा 1 घंटा 3 मिनट हो चुके हैं लाइव स्ट्रीम करत करत। तो अब मैं यहाँ बंद करत हूँ लाइव स्ट्रीम। कौन कौन हो तो आप मन लिख सकत हो। वर्षा दीवान, वर्षा दीवान नए यूट्यूबर हैं, तो उनको भी आप लोग सपोर्ट कर सकते हो। बहुत बढ़िया डियर, ऐसे ही आप लोग भी अगर चाहते हो कुछ करना और अपने जो है मेमोरीज को, जो भी हो रहा है या होगा, उसको रखना यादगार के रूप में, तो आप लोग यूट्यूब चैनल में प्राइवेट भी रख सकते हो, कोई दिक्कत नहीं। पब्लिक करना है, दिखाना है किसी को, ऐसा भी नहीं, आप प्राइवेट भी रख सकते हो। दीदी, अच्छा लग रहा है। अच्छा, मीनाक्षी साहू, ठीक लग रहा है बहन लाइव में, पर पता नहीं मेरा डेटा कितना बचा है। और बाय आपको सुन के। अच्छा, धन्यवाद बहन, मेरे को सुन के अच्छा लग रहा है। क्या बना रहे हो, दिखाओ ना। तो आज मैं बनाई हूँ दूध फरा। चलो, मैं आपको इसको निकाल करके दिखाती हूँ। तो आज मैं दूध फरा बनाई हूँ, लाइव कुकिंग में दूध फरा। तो ये देखिए, बहुत ही बढ़िया बन करके तैयार हुआ है, एकदम सिंपल तरीका। शायद आप लोग देख पा रहे होंगे, ये देखिए, थोड़ा मोटा मोटा बनाई हूँ आज। हमेशा एकदम पतला पतला बनाती हूँ, आज थोड़ा मोटा बनाई हूँ। पहले ना मम्मी ऐसे ही बनाती थी, मेरी माँ जो है ना ऐसे ही बनाती थी, इतना मोटा मोटा, जब हम लोग छोटे छोटे थे तो। वाव, नाइस, धन्यवाद। मैं आज दूधफरा बना रही हूँ डियर, दूधफरा है ना। जो भी जुड़ रहे हैं, जिनको भी नहीं पता, जो लोग अभी जुड़ रहे हैं, उन लोग को मैं बता दूँ कि आज लाइव कुकिंग में मैं दूधफरा बनाई हूँ और ये बन करके तैयार भी हो गया है। ये देखिए, तो ये देखिए, दूधफरा बन करके तैयार है, एकदम सिंपल तरीके से। तो चलिए, लाइव को बंद करते हैं, बहुत टाइम हो गया। आप कहाँ से हो रागनी? मैं बालोद से हूँ, सीजी बालोद से। और बहुत टेस्टी दिख रहा है, धन्यवाद डियर, धन्यवाद। और ये मैं शक्कर के साथ बना हूँ, आप मन गुड़ के साथ भी बना सकते हो। और वाव नाइस। अगर काकरो मैसेज मैं नहीं पढ़ पाए होहूँ तो आप मन मोला क्षमा करहू, काबर कि ना मैं ए तरफ ना रेसिपी भी करत रहे हूँ, तो हो सकथे काकरो नहीं दिख पाइस होही, तो आप मन क्षमा करहू, है ना। आप मन बोलत रहो ना, बहुत झन मन बोलत रहिस हे कि दीदी तो मिट्टी के बर्तन के कलेक्शन दिखा करके, तो हो सके तो बहुत जल्दी आप मन के बीच में मैं शेयर करहूँ मोर मिट्टी के बर्तन के कलेक्शन। तो ये देखो, अतना सारा बर्तन है ना, ओमे सबसे प्रिय मोर जो है वो ये हरे, मैं आप मन ला दिखा दूँ। मोर सबसे पसंदीदा बर्तन हरे एहा, अउ एकदम स्पेशली जो है मैं ऑर्डर दे के बनवा हूँ एला, देख सकत हो आप मन, कतना प्यारा है तेला, है ना। मिट्टी के बर्तन के बातेच अलग रहिथे। घर में कतनो भी सुंदर सुंदर बर्तन रही, पर मिट्टी के बर्तन शोभा बढ़ा देथे हमर रसोई घर के। ये मोला ना बहुत ज्यादा पसंद है। आप मन ला कैसे लगिस, बताहू जरूर। आप कहाँ से हो? चलो फिर, हेमलता बंजारे, लाइव स्ट्रीम बंद करथन बहन, बहुत टाइम हो गए, 1 घंटा 8 मिनट हो गए, है ना। अब वो लइका मन के आए के भी टाइम हो गए, तो मिलथन जल्दी से रेसिपीज वाले वीडियो के संग मा। और ब्लॉग चैनल अगर देखना है आप मन ला, मोर ब्लॉग वीडियो देखना है तो ब्लॉग वाले चैनल में जा सकते हो, सीजी बहू ममता जेकर नाम है, वहाँ मैं ब्लॉग वीडियो डालता हूँ, तो वहाँ से आप मन मोर ब्लॉग देख सकते हो, है ना। अब आप मन फेस से रिलेटेड जो भी समस्या है ओकर बारे में पूछत रहो, तो मैं कोशिश करूँ कि शॉर्ट के माध्यम से आप मन ला बता पाऊँ। चलो फिर, बाय बाय, सब ला बाय बाय। अब मैं बंद करत हूँ, है ना।